नमस्कार। मेरी मित्र मंडली दे आधिकारिक पेज उप्पर तुं'दा सभनें दा मता मता स्वागत। साथियो, अज्ज शनिवार ऐ ते शनिवार इस पेज ने तुसेंगी क्हानी सनाने आस्तै मुकर्रर कीते दा ऐ। अस हर शनिवारें तुं'दे आस्तै इक क्हानी लेइयै औगे। इस सिलसिले दी पैह्ली कड़ी च आओ सुनचै विपिन उपाध्याय हुंदी क्हानी, जेह्दा सरलेख ऐ बुड्ढा अम्ब। समझदा होग। गलाने गी तां ओह् बुड्ढा अम्ब हा, पर ओह् कुसै पासे दा बी बुड्ढा नेईं लगदा हा। ओह्दा विशाल धड़ ओह्दा भलवानी रूप दसदा हा। जमीनै दे अंदर ते बाह्र दूर दूर तक फैली दियां ओह्दियां मुट्टियां ते अनसंभ जड़ां ओह्दा मजबूत होने दा सबूत दिंदियां हियां। ते ओह्दे समानै गी छूंह्दे ते ब्हाऊ नै गल्लां करदे, ओह्दे मजबूत ते तगड़े डाले ते फर-फर झुलदे ओह्दे सैल्ले ते घने पत्तर ओह्दे बुढ़ापे उप्पर सुआल पैदा करदे हे। बिस्सो ने अपने दादा गी इक बारी पुच्छेआ बी हा जे इन्ने फलदार अम्बे दे बूह्टे गी बुड्ढा अम्ब कैसी आखदे न? बिस्सो दे दादा कोल बी कोई जवाब नेईं हा। उ'नें बी ओह् अम्ब अपने बचपन कोला लेइयै इ'यै जनेहा दिक्खे दा हा। बाकी अम्बें उप्पर इक सोहै अम्ब लगदे हे ते दूए नेईं, पर ओह् बुड्ढा अम्ब तां हर साल फलदा हा। अम्ब इन्ने मिट्ठे हे जि'यां आखो इक-इक अम्ब च कुसै मिसरी घोली दी होऐ। खाने आह्ला गुली चूपने दे बाद औंगलियां बी चटदा रेही जंदा हा। बिस्सो सोहै दे दिनें घर परतोंदे मौके बुड्ढे अम्बे दी ठंडी छामां पैह्लें अपना परसीना ठंडा करदा ते फ्ही अम्बें गी चूसी-चूसी गुलियें दे ढेर लाई दिंदा। किश बस्ते च पाइयै अपने निक्के भ्राऊ आस्तै बी लेई औंदा हा, जेह्ड़ा कि अजें स्कूल दाखल नेईं करा दा हा। केई बारी घरै आह्लें कोला निक्खर बी पौंदी ही जे इन्ने अम्ब निं चूसा कर, तूं कसरी होई जाना। पर शायद बुड्ढे अम्बे दे अम्बें च किश जादू हा, रज्ज गै निं होंदा हा ते नां गै कुसै गी ओह् अम्ब खराब लगदे हे। जिसलै बिस्सो दा निक्का भ्राऽ बी स्कूल दाखल कराया तां दौनीं भ्राऊं दा साथ होई गेआ। रस्तै चलदे-चलदे, ढक्की चढ़दे-चढ़दे बी अम्ब चूसदे हे। उ'आं बी एह् आम रस्ता हा। बत्ता चलने आह्ले लोक हुट्टे-त्रुट्टे दे, परसीने कन्नै तरपिन्न होदे मसां बुड्ढे अम्बे कोल पुजदे हे। अम्बे दी छामां बेहियै उ'नेंगी इ'यां मसूस होंदा हा जि'यां सुर्गलोक च पुज्जी गे होन। ठंडी-ठंडी ब्हाऊ दे फनाके इ'यां बझोंदे हे जि'यां सुर्गलोक चा अप्सरा आइयै उ'नेंगी पक्खियां झोला दियां होन। केई मसाफरें गी टुल्लनी आई जंदी ही ते ओह् घैंटा-घैंटा भर सुत्ते दे रौंह्दे हे। बिस्सो आंगर बाकी बत्ता चलने आह्ले स्कूली जागत ते मसाफर बी बुड्ढे अम्बे दे अम्बें दे शकीन हे। डंगर चारने आह्ले गुआल बी अम्बे दी छामां बेहियै इ'यां मसूस करदे हे जि'यां आखो माऊ दी गोदी बैठे दे होन। डंगर बी अपना ढिड्ड भरियै अम्बे दे बूह्टे थल्लै बेहियै गुआली करदे हे। भखदी ऐ धुप्पा ते बरदी ऐ बरखा, लोकें गी आसरा लैने आस्तै बुड्ढा अम्ब गै लभदा हा। इ'यै कारण हा जे सोहै ते बरसांती दे दिनें बुड्ढे अम्बे थल्लै लोकें दे डंगरें दा मेला लग्गा दा रौंह्दा हा। केई लोक ते अम्बें गी मठोन गै नेईं दिंदे हे। केई छच्छा बनाने लेई माकड़ियां लेई जंदे हे ते केई चार पाने लेई कच्चे अम्ब। फ्ही बी बुड्ढे अम्बे दे अम्ब खत्म होने च नेईं औंदे हे। बुड्ढा अम्ब इक सुनसान ते नकेवले थाह्रै उप्पर हा। बुड्ढे अम्बे तगर त्रेडा रस्ता हा ते फ्ही उस कोला परेडी सिद्धी हाथी-मत्थी आह्ली ढक्की शुरू होई जंदी ही। बुड्ढे अम्बे शा दूर-दूर तक कुसै दा घर नजर नेईं औंदा हा। केई बारी बिस्सो सोचदा हा जे आखर एह् बुड्ढा अम्ब है कोह्दा? जेह्ड़ा बी उस रस्तै लंघदा, सै अम्बे दी गंढ ब'न्नियै लेई जंदा। क्या ओह्दा मालक नराज नेईं होंदा होग? फ्ही उस अपने शक्क गी दूर करने लेई अपने दादे कोला पुच्छेआ। ओह्दे दादा ने दस्सेआ जे असल च बुड्ढे अम्बे पर कुसै दा बी हक्क नेईं ऐ। दरअसल ओह् इक आम रस्ते दे कंढै तां गै कुसै ने लाया होग जे बत्तै चलने आह्ले लोक अम्बे दी छामां बेहियै बिंद बसांऽ करी सकन। बिस्सो दे घर गै डाकखाना हा ते ओह्दे दादा गी ग्रां च सब डाकिया आखदे हे। बिस्सो उसलै छेमीं जमाता च पढ़दा हा जिसलै ओह्दे दादा जी डाकखाने चा रटायर होए। रटायर होने दे बाद बिस्सो दे दादा होरें बुड्ढे अम्बे दे चबक्खै शैल बड्डा डंगा चढ़ाया ते अम्बे दे थल्ले आह्ली उब्ब-खड़ुब्ब जगह बिंद पद्धरी कराई तां जे लोकें गी बौह्ने च स्हूलत होई सकै। किश दिनें बाद बिस्सो दे दादा होरें उत्थें इक निक्का जेहा कच्चा कोठू बनाया, घड़ैली बनाई ते पंज-सत्त पानियै दे भरोते दे घड़े रक्खियै छबील लाई तां जे उत्त रस्तै लंघने आह्ले त्रेह् दे लोकें गी पीने आस्तै पानी नसीब होई सकै। बिस्सो दे दादा होर रोज बडलै सवेला उट्ठियै घड़े भरियै औंदे हे। केई बारी छुट्टी आह्ले दिन बिस्सो बी पानी भरने च अपने दादा हुंदी मदद करदा ते भुञां खिल्लरे दे कच्चे-पक्के अम्बें गी किट्ठा करियै घर लेई औंदा हा। रस्तै चलने आह्ले त्रेह् दे मसाफर पानी पीइयै छबील लाने आह्ले गी सीसां देई-देई नेईं हुटदे हे। बिस्सो अठमीं पुज्जेआ तां सड़का दा सर्वे होआ। सड़का दा सर्वे बी बुड्ढे अम्बै शा गै होआ। किश दिन बाद सड़कै दा कम्म बी शुरू होई गेआ। बिस्सो 10मीं पढ़दा हा तां कच्ची सड़क बुड्ढे अम्बै शा होंदी होई नाग पलेसें बिस्सो दे घरै कशें लंघी गेई। केई बारी सड़का कम्म करने आह्ले मजदूर बी अम्बे दी छामां बसांऽ करदे हे ते दपैह्‌री आह्ली रुट्टी खंदे हे। बिस्सो 10मीं पास करियै अग्गें दी पढ़ाई करने लेई शैह्‌र चली गेआ। 12मीं दी पढ़ाई करने दे परैंत बिस्सो फौजा च भर्थी होई गेआ। भर्थी होने दे बाद ट्रेनिंग पूरी करियै ओह् 2 म्हीने दी छुट्टी लेइयै घर परतोआ तां घरै आह्लें सनाया जे सड़क पक्की होने दा सर्वे होई चुके दा ऐ। तौले गै लुक्क दा कम्म शुरू होई जाना। इक दिन बिस्सो बजारै गी जंदे मौकै बुड्ढे अम्बे दी छामां बेहियै चेता करन लगेआ जे जदूं ओह् निक्का हा तां बुड्ढे अम्बे दे अग्गें-पिच्छें दूर-दूर तक लोकें दे डंगर चरदे हे। ओह् बी 2 म्हीने दियें छुट्टियें च डंगर चारने लेई औंदा हा ते अपना स्कूलै दा कम्म अम्बे दिया छामां बेहियै पूरा करदा हा। पर हून ते लोकें दियां झलटां बुड्ढे अम्बे दे कोल-कोल पुज्जी गेदियां हियां। डंगरें दे चरने आह्ली जू खासी घटी गेदी ही। लोकें दे द'ऊं-चार घर बी बुड्ढे अम्बे शा साफ लभदे हे। लोक बी चलने लेई हून ढक्किये दे बजाए सड़का दा ज्यादा इस्तेमाल करदे हे, जिस करी ढक्किये दे चक्के दी दरेलीं दे बिच सैल्ला घाऽ जम्मी आदा हा। पीने आह्ले पानियै दे घड़ें दी तदाद बी किश घटी गेदी ही। बिस्सो अपने ब्याह् दे मौके उप्पर छुट्टी आया तां सड़क पक्की होई चुकी दी ही। बस दी सर्विस शुरू होई चुकी दी ही। बिस्सो बी इस बारी बस्सै उप्पर गै घर गेआ। बुड्ढा अम्ब हून गड्डियै झूटने आह्ले मुसाफरें दा अड्डा बनी गेदा हा। लोक कुसै पैसेंजर शैड आंगर अम्बे दी छामां बेहियै गड्डिया दा इंतजार करदे हे ते केई लोक बुड्ढे अम्बे कोल बसांऽ करदे हे। बुड्ढा अम्ब हून होर बी मशहूर होई चुके दा हा। हर इक कलिंडरे दे मुंहै उप्पर बुड्ढे अम्बे दा नांऽ होंदा हा। लोकें दियां झलटां किश होर अग्गें बधी गेदियां हियां। लोकें दे घरें दी गिनतरी बी बधी गेदी ही, पर बुड्ढे अम्बे दी जवानी अजें बी बरकरार ही। ब्याह् दे बाद बिस्सो लाड़िये गी बी कन्नै लेई गेआ। फ्ही बिस्सो दी पोस्टिंग किश साल्लें लेई हिंदुस्तान दे बाह्र होई गेई, जिस करी ओह् केई साल तक घर निं आई सकेआ, ना भ्राऊ दे ब्याह् उप्पर ते ना गै अपने दादा जी दे मुक्कने उप्पर। बड़े साल्लें बाद जिसलै बिस्सो घर आया तां उस बस्सा परा गै बुड्ढे अम्बे गी दिक्खेआ। उस जगह दा तां नक्शा गै बदली गेदा हा। बुड्ढे अम्बे कोल सड़कै दे दौनीं पासै किश पक्कियां ते किश कच्चियां हट्टियां बनी चुकी दियां हियां। लोकें दे घर बी बुड्ढे अम्बे दे कोल-कोल पुज्जी गेदे हे। बुड्ढे अम्बे दी जवानी ढलन लगी पेदी ही। ओह्दे किश डाले सुक्कन लगी पेदे हे। शायद लोकें घर ते हट्टियां बनांदे मौकै ओह्दियां दूर-दूर तक फैली दियां जड़ां बड्ढी टका दियां हियां, जिस करी ओह्दी एह् हालत होई चुकी दी ही। हून लोकें दे बौह्ने दे ठकाने बी बदली चुके दे हे। हट्टियें पर ज्यादा भीड़ लब्भा दी ही। अम्बे दे थल्लै इक्का-दुक्का मुसाफर गै गड्डिये दा इंतजार करदा नजर आवा'रदा हा। किश मजदूर जरूर उसी अम्बे दी ठंडी छामां बेड़ियां फुकदे लब्भे। शायद ओह् उस्सै अम्बे दे इक मुट्टे ते बड्डे डाले गी बढदे-बढदे हुट्टी चुके दे हे ते अपना परसीना ठंडा करने लेई अम्बे दी छामां लेटी गेदे हे। अम्बे पर ते अम्ब लब्भा दे गै नेईं हे। खबरै उस साल लग्गे नेईं जां खाने आह्लें दी तदाद बधने करी तौले गै संभी गेदे हे। अम्बे दे थल्ले आह्ली साफ-सुथरी जगह एह् बयान देआ दी ही जे हून डंगर बी उत्थें घट्ट गै बौंह्दे हे। इक बारी फ्ही बिस्सो छुट्टी आया तां बस, मेटाडोर, आटो सब सुआरियें नै खचाखच भरोते दे हे। बिस्सो ने सोचेआ जे की नेईं ओह् पैदल गै घरै गी जा ते बचपने दे दिन चेतै करी लै। बुड्ढे अम्बै कोल पुज्जेआ तां ओह् दिक्खियै र्हान होई गेआ जे बुड्ढा अम्ब ते हून सच्चें गै बुड्ढा होई गेदा हा। ओह्दे अद्धे कोला ज्यादा डाले सुक्की गेदे हे ते बाकी लोकें बड्ढी टकाए दे हे। बड्ढे दे डाले दे मोछे करी-करी ढेर लाए दे हे। ओह्दे थल्लै हून बेहियै कोई मुसाफर गड्डियै दा इंतजार नेईं करदा हा। उं'दे आस्तै हून सड़कै दी दूई बक्खी पक्का लैंटरी पैसेंजर शैड बनी गेदा हा। दरअसल, अम्बे दे थल्ले किश रेह्ड़ी आह्लें कब्जा करी लैते दा हा। हून उत्थै पानी आह्ले घड़े दे थाह्र निंबू आह्ले पानियें, गन्ने दी रोह् ते लच्छे आह्ली कुल्फियें मल्ली लैते दा हा। फर्क सिर्फ इन्ना हा जे पानियै दी छबील मुफ्त ही ते एह् सब मुल्लें बिका दे हे। बुड्ढे अम्बे दी हालत हून उस प्यो आह्ला लेखा नजर आवा दी ही, जिस अपने टब्बरै गी पालने लेई दिन-रात मेह्नत कीती दी होऐ ते फ्ही उस टब्बरै गै उसी बुढ़ापे च रोली दित्ता होऐ। बिस्सो दी रिटायरमेंट दा बेल्ला आया तां बिस्सो दा निक्का भ्राऽ उसी रेलवे स्टेशन उप्पर अपनी निक्की गड्डी लेइयै सुआगत करने लेई पुज्जी गेआ। बिस्सो दे किश दोस्त ते म्हल्ले आह्ले बी कन्नै हे। गड्डियें दा काफला जिसलै बुड्ढे अम्बै शा लंघन लगा तां बिस्सो ने अपने भ्राऊ गी उत्थें ब्रेक लाने लेई आखेआ। बिस्सो दे भ्राऊ ने झट्ट ब्रेक लाई। बिस्सो थल्लै उतरियै दिक्खन लगेआ जे बुड्ढे अम्बे दा ते हून खाल्ली नांऽ गै रेही गेदा। असल च ते अम्ब उत्थें है गै नेईं। ओह् बुड्ढे अम्बे गी तुपदा रेही गेआ। बाकी थाह्रें आंगर उत्थें बी पक्कियां हट्टियां बनी चुकी दियां हियां। हट्टियें दे बश्कार इक निक्की गली उस ढक्की आह्ली बक्खी ही, जिस ढक्किया बिस्सो अपने बचपने च स्कूलै दा घर परतोंदा हा। ढक्किये दे दौनीं पास्सै लोकें दे घर नजरी आवा दे हे। ढक्की बी पक्की गली बनी चुकी दी ही। असल च दूर-दूर तक कोई थाह्र खाल्ली नेईं लब्भा दा हा। बेशक रौनक पैह्लें कोला मती ज्यादा ही, पर ओह् गल्ल निं ही। बिस्सो गी अपने दादा दी गल्ल चेता औन लगी ते ओह् सोचन लगा जे अगर बुड्ढे अम्बे पर कुसै दा हक्क ऐ हा गै नेईं, ते फ्ही एह् हट्टियां, घर, कोठियां, एह् सब कोह्दियां? तुं'दा सभनें दा मता-मता धन्नवाद। मिगी मेद ऐ जे तुसें गी क्हानी पसंद आई होग। अगले शनिवारें फ्ही मिलगे, उसलै तकर देओ इजाजत। नमस्कार।